कि भौजी रोटी जलता तो जले देहु आज पिज्जा दोशो चले देहु जे पिज्जा दोशो चले देहु जे पिज्जा दोशो चले देहु अब बबुआ के चैनल ना बदले देहु आज पिज्जा दोशो चले देहु जे पिज्जा दोशो चले देहु जे पिज्जा दोशो चले देहु जे पिज्जा दोशो चले देहु। नमस्कार, प्रणाम, आदाब, रोज सबके बहुत बहुत स्वागत बा द जेपी यादव शो में, प्रेजेंटेड बाय श्री साहेब आयुर्वेदिक जड़ी बूटी। तो पाखी जी, आज हमनी के बात कर ली लगन के बारे में। बुझ जाई कि जैसे कार्तिक में गोधन कुटा जाला, कुंवार लइका लइकी सके मन एकदम हरियर जाला कि पिछला साल तो ना लहल, लेकिन कौन ठीक अब की बार लह जाई। लेकिन वही में कुछ लोग बा असगर भैया ऐसन हैं जे चार चार आदमी के हक मार के बैठल बा बेंजू लेके हैं। अभी मर्दवा अकेले चार आदमी के हथी आगे रखले बा, चार गो बियाह अकेले बनिया, पांचों के लात तैयार बनी। ऐसा आदमी के हम कर जोड़त नहीं। रउए महाराज समाज के बहुत कुछ कुंवारों लोग पर दया करी, जेकर कोई के एको को लेके उतर चार चार कर लेते नहीं। तो लगन ऐसा चीज बा कि समाज लगन में हमेशा मगन रहे के चाहेला। साल में 3-4 गो लगन आइए जाला है, और पूरा लगन के फेरा में खास करके जवान लड़का लड़की ज्यादा इंटरेस्ट लेवल काहे कि बुझे कि शादी में दूल्हा दुल्हन से ज्यादा दुए आदमी खुश रहेला। देखी पाखी जी, शादी में दूल्हा दुल्हन से ज्यादा अगर कोई खुश रहेला तो दूल्हा के साथे जाए वाला सहबलिया और दूसरे जयमाल स्टेज पर लहंगा पहन के चढ़े वाली लड़की, साफ लहंगा पहन के लिपस्टिक पोत के लड़का लोग के दिल के साफ जोत के छोड़ देता रही। एगो और चीज बा, जब लगन आवेला तो बहुत आशिक लोग के दिल टूट जाला, काहे कि ढेर जना के गर्लफ्रेंड के बियाह दूसरा कोनो के बॉयफ्रेंड से हो जाला। लेकिन एगो और सच्चाई बा, एक आदमी के दिल टूटेला तो कोई आदमी के दिल जुटबो करेला लगन में। काहे कि जौन जयमाल पर चढ़ल बिया लिपस्टिक पोत के वो कहीं ना कहीं सेट होई होदी। तो 2024 से 25 के जो सर्वे आयल बा, उस सर्वे के अनुसार प्रत्येक शादी के सीजन में 24 से 25 गो लड़का लड़की सके मेल हो जाला। भले 6 महीना बाद धोखेबाजी के खेल हो जाला और प्यार के गाड़ी के खत्म तेल हो जाला। चाहे टेंट समियाना जनरेटर वाला होखे, चाहे खान पान से लेके वेटर वाला होखे, साउंड बॉक्स डीजे वाला, चाहे फोटो खींचे वाला, भीड़ के बीच में रहसन चाहे भीड़ के कगड़ी, लेकिन प्यार मोहब्बत का फेर में लागल रहला सब सगड़ी। ये सब देखते हुए पाखी जी, मजनुआ संघ कमेटी 52 दिवसीय बैठक कैला के बाद ही निर्णय ले लेबा कि लगन के सीजन के नाम बदल के लवर के सीजन घोषित कर दिया। काहे कि पाखी जी, केहू दीवाना बा तो केहू दीवानी बा, और लगन के सीजन के ये कहानी बा। पाखी जी, आज के जो हमनी के मेहमान बा, वहाँ का अपना थ्रेसर के प्रेशर से पूरा इंडस्ट्री के दावे के जीमा ले बनी। और बुझ जाए कि अपना गाना का माध्यम से एगो ऐसा सवाल कह दिले बनी इंडस्ट्री से कि पूरा 1 साल से लोग अजुराइल बा कि आखिर बलमुआ के बलम ह का। अच्छा, बुझ गई नी। हाँ बिल्कुल। तब बुलावल जाओ। बिल्कुल बुलावल जाओ भैया लोग एकदम। तो एक बार जोरदार ताली के साथ स्वागत करी अपना भोजपुरी के मजेदार कलाकार, अभिनेता, शानदार, लोग कहला जगरा के प्यार से देसी स्टार समर सिंह जी के। जोरदार ताली अपना देसी स्टार खातिर। तब पाखी जी, जेपी यादव शो में स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद आपके पाखी जी, और बहुत बहुत धन्यवाद जेपी यादव जी शो के, हमारे भाई जेपी यादव के। बहुत बहुत धन्यवाद भैया। थैंक यू। तो थ्रेसर चलाओ तनी पूरा दबा के। हमेशा चलेला सीजन में। पूरा थ्रेसर से लोग के दांत तनी। हमार कमो है कि
भूसा उड़े, धुआं उड़े, गर्दा उड़त रहे के चाहिए। गर्दा उड़त रहेगा चाहिए। वाह। देसी स्टार हमें तो गर्दा तो उड़ी। गर्दा उड़ी जोत देविनी कबो कबो गुरही के जलेबी खियावत नहीं। तो हम बोलनी पहले ही कि हमार काम सीजन सीजन में लगत रहेला, चाहे धान को होखे, गेहूं को होखे, आलू को होखे, कौनो सीजन होखे, हमारे एक ठे चलत रहे के चाहिए। भैया ये हमनी के एगो प्रयास कैले बनी सन अपना भोजपुरी इंडस्ट्री के एगो प्लेटफॉर्म बनावे खातिर, तो इस शो के बारे में रुआ का कहे के चाहत नहीं? हाँ देखी जेपी जी, हम तो यह कहब कि जेपी यादव शो के माध्यम से कि एगो ही भोजपुरी में नया शुरुआत बा, नया अध्याय लिखल जात बा। तो इमें सहभागी बन के सब लोग जेपी यादव शो के खूब सारा सपोर्ट करी और ये शो के भोजपुरी का सबसे बड़ा शो बनाई। रउआ सब लोग चाह देव तो बहुत सारा शो, रियलिटी शो चाहे टीवी शो आवेला, लेकिन अभी एगो ही नई शुरुआत बा भोजपुरी खातिर, जौन कि हमारे प्यारे भाई हमारे अनुज जेपी यादव जी ने शुरू किया है। तो मैं अपनी तरफ से और अपनी जितनी भी भोजपुरी जनता है जो हम लोगों को प्यार देके 300 मिलियन, 500 मिलियन, 200 मिलियन, 100 मिलियन सुनते हैं, प्यार देते हैं, तो आप सब लोग सपोर्ट करिए हमारे जेपी यादव जी का। हमारी तरफ से भी इनको ढेर सारी शुभकामनाएं। समझ जी, पहले ये बताई रउआ देसी स्टार बानी, रउआ के हमार सेट कैसन लागल है? ये तो देसी है, हम तो सोचे थे कि यही चाय पी के आराम करी। तो रउआ देसी स्टार में देखी पूरा सेटो देसी बा। हाँ कोहड़ा एकदम बा, देखी चाहत कोहड़ा। हाँ देखा छठी कोहड़ा भी बाल। बा, ये हर देखा बाल भी रखल है, छुट्टा। तो एकरे बाद छुट्टा होके के खाए के काम निकाल के। तो अपना अंदाज में भैया 2-4 लाइन में कुछ दर्शक लोग से कहीं गुनगुना के कि अपना शो के लोग प्यार देव, अपना भोजपुरी की जौन शो बा, और रउआ आवाज़ में कुछ आई तो मज़ा आ जाए। हम तो अपनी तरफ से यह कहब आप सब लोगन खातिर कि इतना प्यारा शो बा, और आज हमके यहाँ पे आवे के सौभाग्य प्राप्त भइल, तो हम अपने आप के धन्य समझतानी कि नहीं, आप लोगन के हंसावे के, गुदगुदावे के एगो नया प्लेटफॉर्म शुरू भइल बा। हमरा तरफ से यह कहे के बा, तनी कॉर्ड लगा दिए भैया। अरे अब ना देख बालू का के आलो ताकत ही जाके, हेडफोनवा हटावा और टीविया पे चला के, सुनाए हमर भाई, सुनाए भौजाई, ओहो, देखा सभे एक साथ होके, सब लोग ताली बजा के, जेपी यादव सो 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 के, जेपी। इतने ना, अरे कहे लगबा चीज हवे ओके, आ एक एक केहू नहीं पाई अब रोके। अरे क्या जेपी बात है? यादव सो के, जेपी यादव सो के, जेपी यादव। वाह, The JP Yadav Show.